क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। नहीं तोरे अखिया नहीं तो टीठी नजरवा से, नहीं तोरे अखिया नहीं तो टीठी नजरवा से, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से। आगे घुमाई छोटे छोटे कपड़ा पहन के गलिया में, आगे घुमाई छोटे छोटे कपड़ा पहन के गलिया में, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से। तोहर डोरी से, तोहर डोरी से, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से। लगा के लिपस्टिक घुमाई ठौरी रोजे रोजे तू बाजार गे, देखे में तू ता लगाई ठौरी कसम से एकदम बवाल गे, कसम से एकदम बवाल गे। लगा के लिपस्टिक घुमाई ठौरी रोजे रोजे तू बाजार गे, देखे में तू ता लगाई ठौरी कसम से एकदम बवाल गे। घुमाई छोटे छोटे कपड़ा पहन के जमुइया में, घुमाई छोटे छोटे कपड़ा पहन के जमुइया में, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से, तोहर डोरी से। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से। देखी के चढ़ल जवानी के ठौरी मुँहमा से चुआ लर गे, देखे में पातर चितर लगा हाही जैसे कि बिजली के तार गे, जैसे कि बिजली के तार गे। देखी के चढ़ल जवानी के ठौरी मुँहमा से चुआ लर गे, देखे में पातर चितर लगा हाही जैसे कि बिजली के तार गे। आगे घुमाई बैठ के सन्नी के साइकिलवा पे, आगे घुमाई बैठ के सन्नी के साइकिलवा पे, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से, दिलवा लागल होगे ठौरी तोहर डोरी से। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।